अउ अभी जो बड़े खबर एक अउ आए हे, वो आए हे सरगुजा क्षेत्र ले, जिहां हाथी के हमला एक बार फिर से होए हे। तो बलरामपुर जिला के अंतर्गत वाड्रफनगर ले बड़े खबर आए हे, जिहां हाथी के एक बार फिर से हमला देखे बर मिले हे। हाथी ह ए दरी एक नाबालिग नोनी ला अपन शिकार बनाए हे अउ मौत के घाट उतार दिए हे। बड़े खबर जो आप मन ला बतात हन, बलरामपुर जिला के अंतर्गत वाड्रफनगर के हे, जिहां वन विभाग के बड़े लापरवाही घलो एमा देखे बर मिलत हे। घर के अंदर घुसर के हाथी ह नोनी ला मौत के घाट उतार दिए हे। घर के बाकी सदस्य मन हालांकि भाग के अपन जान ला बचा लेन, फेर नोनी ह नहीं भाग पाइस अउ ओकर मौत हो गे। बलरामपुर के वाड्रफनगर क्षेत्र के ये पूरा मामला हे, जिहां हाथी ह एक बार फिर से लोगन ला अपन शिकार बनाए हे अउ एमा चपेट म आहे एक मासूम नोनी, जेकर हाथी के चपेट म आए ले मौत हो गे हे। बहुत दर्दनाक तरीका ले हाथी ह मौत के घाट उतार दिए हे। त ए बारे म अउ ज्यादा जानकारी लेहे बर हमर संग मौजूद हे फोन लाइन म हमर रिपोर्टर जिशान खान। जिशान, का कुछ होए हे वहाँ? जी प्रकाश, आप मन ला बताना चाहूँ, ये कल रात की घटना है, करीब 9:30-10 बजे। अचानक एक घर जो गिरवानी पंडरी पर पड़थे, वहीं पे नावा टोला एक जगह है, वहाँ पे घर के अंदर बालिका हर सोवत रहिस और ओकर परिवार वाला भी रहिन है और वहीं अचानक से हाथी 10 बजे रात में वो अचानक घर में घुसिस हे और जाके वो बच्ची के ऊपर हमला कर दिस हे और बच्ची नींद में रहिस हे और ओके उठा के वहीं पे सूंड से पटक दिस और ओके कुचल दिस, जेकर से ओकर मौत हो गई। जी धीरज। जी। अरे प्रकाश। जी जिशान, लेकिन एहू बात एमा आथे कि जो वन विभाग हे, लगातार ओखर द्वारा ये बात करे जाथे कि लोगन ला सूचना देहे जाथे, मुनादी करवाए जाथे। फिर ये जो मामला हे, हाथी के द्वारा हमला करे के जो मामला हे, ओमा कोनो प्रकार के कोई कमी नहीं देखे बर मिलत हे। चाहे हम बात करी सूरजपुर के अंतर्गत प्रतापपुर के, चाहे बात करी बलरामपुर के वाड्रफनगर के, कोनो कति ये जो मामला हे, ओमा कोनो प्रकार के कमी नहीं आवत हे। जी प्रकाश, आप मन ला बताना चाहूँ कि अभी सबसे ज्यादा प्रकोप हाथी का अगर कहीं है तो वो सरगुजा संभाग में है। सरगुजा संभाग में लगभग 425 हाथी का दल जो है अलग-अलग क्षेत्र में विचरण करत है। अभी ये जो मामला होइस हे, यहाँ पे 50 हाथी का दल है वाड्रफनगर क्षेत्र, रघुनाथ नगर रेंज जो पड़े वहाँ पे। प्रतापपुर क्षेत्र है, प्रतापपुर क्षेत्र भी लगातार आप मन जैसे देखत हो, कई बार मामला में आप मन उठाए हो समाचार के माध्यम से, चाहे धर्मपुर एरिया हो, चाहे सोनगरा एरिया हो, चाहे जो भी प्रतापपुर के हाथी प्रभावित इलाका है, लगातार वहाँ पर हाथी के समस्या बने है। और वन विभाग अब कहीं ना कहीं एक अपन आप ला कमजोर समझत हे। मोर जैसे उच्च अधिकारी मन से बात होयल या यहाँ पे जो ग्राउंड में काम करे वाला जो अधिकारी है, ओमन से भी बात होयल, ओमन के लगातार कहना है कि लगातार ड्यूटी करे के वजह से हमन बहुत ज्यादा पजल्ड हो जाती, अत्याधिक मात्रा में हमर ऊपर प्रेशर रहत हे ड्यूटी करे के, एकर से ड्यूटी हमन बढ़िया से नहीं कर पाती और स्टाफ की भी कमी होना बताया जात हे प्रकाश। और स्टाफ की कमी के वजह से यही स्टाफ मन ला जंगल के भी रक्षा करना है, यही स्टाफ बाकी वन विभाग के और काम करना है और हाथी में कंटिन्यू ड्यूटी करना है। तो स्टाफ की कमी लगातार नजर आथे और स्टाफ की कमी के वजह से ये ग्रामीण मन तक जो सूचना पहुंचना चाहिए कि हाथी आपके क्षेत्र में है या हाथी आपके क्षेत्र में प्रवेश कर सकत है, ये सूचना पर्याप्त रूप से आम जनता के नहीं मिल पात है। प्रकाश। जी बिल्कुल, आप मन सही बात कहे हो कि स्टाफ के कमी देखे बर मिलत हे, फिर ओ कमी के चलते कोखरो जान के ऊपर बनात हे। ये पूरा मामला ले लेके जो गांव के जो वासी हे, उनकर का कुछ कहना है? गांव वाला मन के कहना है, गांव वाला मन कहीं ना कहीं आक्रोशित है ये मामला के लेके। देखा, रात के समय जब होथे, रात के समय घर के लोगन के आराम करे के समय होथे। अब हाथी का धमक जो है घर के अंदर आ जाथे, घर के अंदर जो आदमी मन सोवत है वहां जाके हाथी घुस जाथे और वहां पर जाके हमला कर देथे। तो आप मन समझ सकत हो कि गांव के लोग कितना ज्यादा भयभीत हैं। ओमन बस सरकार से ये कहत हैं कि एक ओमन के अंदर जो पीड़ा है, जो टीस है, वो उत्पन्न होत है कि हमर जो आतंक से हमन जो भय में ही, कम से कम सरकार जी ये भय ला एक दिन तो महसूस करो, एक दिन सरकार जी कम से कम हमर क्षेत्र में आके रात बिताओ। सरकार कर बड़े-बड़े वादा है, सरकार कर बड़े-बड़े योजना है, लेकिन ग्राउंड जो क्षेत्र है, जहाँ पे लोगन हाथी प्रभावित क्षेत्र से जूझत है, वहाँ पे ये फेल नजर आथे और ग्रामीण क्षेत्र के लोग प्रशासन और शासन से आक्रोशित नजर आथे, प्रकाश। जी बिल्कुल, आप मन सही बात करे हो जिशान, काबर कि शासन के द्वारा तो तमाम तरह के योजना चलाए जाथे, गजराज परियोजना घलो चलाए जाथे कि हाथी मन ला एक सही ढंग से ओमन ला व्यवस्थित रूप से जंगल म रखे जाए, काबर कभी भी हाथी अउ लोगन के आमना सामना झन होए। फिर कहीं ना कहीं वो जो जमीनी हकीकत है वो कुछ अउ नजर आथे। फिलहाल ये जो पूरा जानकारी रहिस ओकर बर आप मन के धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद प्रकाश, जय जोहार। तो छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।